राम राम भाइयों। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कइसे हो आप मन? राम राम। त आप मन के फिर से स्वागत हे अलकरहा मनखे के अलकरहा व्लॉग वीडियो म। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो म हमन जाबो सिंगारपुर मावली माता। मतलब आज मावली माता के आप मन ला दर्शन कराबो अउ का का हे वहाँ सब कुछ दिखाबो। वहाँ वो मंदिर ह बहुत प्राचीन मंदिर हरे और जो कि अभी मस्त बन गे, नया गार्डन वार्डन सब कुछ के व्यवस्था हवे और तालाब हे जेमा मस्त बने हवे। मावली माता वहाँ विराजमान हे, तो आप मन ला आज के व्लॉग म वही देखे मिलही। अउ ओती का का हवय सब कुछ दिखाहूँ आप मन ला। अउ एती जावत एकरो नज़ारा दिखाहूँ मस्त रास्ता के। बाकी अभी मैं हव तरिया के सामने, सोलह तरिया के, अउ हमन जाथन, तीन झन जाथन, अरविंद, मैं और मोर भतीजा पुलस्त, ओमन ओती हवय। और पुलस्त भी व्लॉग बनात, त ओकरो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। और तो ला फिर संगवारी अभी चलबो हमन, पहली पेट्रोल पंप चलबो, फिर ओकर बाद जाबो ओती। त व्लॉग म अंत तक बने रहिहा, अउ का होथे का नहीं हो आप मन ला सब कुछ दिखाहूँ। त वीडियो लाइक करा, फिर चलथन अभी सीधा पेट्रोल पंप, फिर ओती पेट्रोल डलवाए के बाद निकलबो हमन सिंगारपुर। तो संगवारी हो, ए दे हवय दोनों कोई अभी, तो अभी हमन पेट्रोल पंप चलबो अउ दिखाबो। त अभी निकलथन। तो संगवारी हो, अभी हमन निकल गए हन पेट्रोल पंप। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं अनुराग पेट्रोल पंप, हमर गांव के मौका के। तो संगवारी हो, अभी कम भीड़ है। चाचा तो वीडियो बनात हवे, देख सकत। तो संगवारी हो, अभी देख सकथव भीड़ हवे पेट्रोल पंप ह और अरविंद डलवात हे पेट्रोल। और संगवारी हो, सिंगारपुर हमर गांव ले इसी मतलब हवे 10-12 किलोमीटर। तो अभी चलबो फिर डलवाए के बाद। और ये देख सकथव पुलस्त व्लॉगर। तो संगवारी हो, अभी हमन पेट्रोल पंप से निकल चुके हैं और ये देख सकते हो, तो अभी सीधा रास्ता देखत देखत निकलबो अउ आप मन ला दिखाबो। तो चलो चलते हैं। तो संगवारी हो, अभी हमन सिंगारपुर पहुंच चुके हैं। तो अभी एती गेट कोती चलबो, है ना, और आप मन ला दिखाबो सब कुछ। तो आप मन वीडियो लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो में कमेंट करहू। तो देख सकते हैं आप, हमन मतलब अंदर जात हन मेन गेट से, और एती ना संगवारी पार्किंग वार्किंग हावे, और फिर एती गाड़ी पार्किंग करे के बाद चलबो हमन। तो संगवारी, अभी हमन आ चुके हैं मंदिर सिंगारपुर के, और देख सकते हो एती मंदिर वंदिर हवय, और गाड़ी ल हमन एमेर रख दे हन, काबर कि एती हवय संगवारी पार्किंग के लिए। और एती ना, एती मस्त लगे हवय दुकान उकान नारियल के, नारियल, फूल, अगरबत्ती सब कुछ हवय। तो एती लेवत हे ओदे लल्ला, तो अभी हमन चलो फिर। तो संगवारी देख सकथव एती के दुकान मन ला, और ओती हवय ओदे प्रवेश द्वार। तो चलबो अभी। तो संगवारी जैसे कि देख सकथव यहाँ पास बने बड़े जान घंटी, और यहीं से हवय प्रवेश, और एती हवय चप्पल वप्पल रखे के। तो अभी यहाँ से चलबो अंदर साइड, और एती हवय महादेव की मूर्ति, देख सकथव बड़े जान, जो कि बहुत ही सुंदर हवे। तो संगवारी हो, एती नवरात्रि समय में ज़्यादा भीड़ रहिथे और अभी खाली खाली लगथे। तो संगवारी हो, अभी देख सकथव यहाँ के ना मंदिर ह, मतलब पहली से बहुत अच्छा बन चुके, देख सकथव एकदम शाइनिंग डिजाइनिंग टाइप के। और एती हवे माता के मूर्ति, दुर्गा माता के। फिर एला एक टाइम देखबो हमन, जब माता के दर्शन कर लेबो फिर। और देख सकथव यहाँ के अभी बहुत अच्छा लगत हे, और नवरात्रि समय में तो और मस्त रहिथे। तो संगवारी हो, ये हरे हमर मावली माता मंदिर, और देख सकथव यहाँ के डिजाइनिंग ला, जो कि बहुत अच्छा है, गोल्डन कलर और भूरा वाला कलर में है। और संगवारी पहली से बहुत अच्छा बन गए। और एती देख सकथव और मंदिर वंदिर बनत हे, है ना। तो अभी एती तालाब में चलबो और हाथ पैर धो के बाद अंदर चलबो मंदिर के और दर्शन करबो माता के और आप मन ला दिखाबो। तो संगवारी अभी हमन तालाब में हन, हाथ पैर धोए ला, और देख सकथव तालाब के बीच में है मूर्ति। तो अभी हाथ पैर धोथन फिर निकलबो। तो संगवारी अभी हमन अंदर चलबो अब मंदिर अंदर और माता के दर्शन कराथन आप मन ला। और संगवारी हो अंदर आते ही एक ठो मस्त घंटी लगे बड़े वाला, और एती देख सकथव यहाँ भी मस्त कलाकारी होहे पूरा दरवाजा में भी और दीवाल विवाल में भी मस्त कलाकारी होहे। तो अभी चलबो फिर ओती, देख सकथव वहाँ पास हे माता के दरबार। तो संगवारी अभी आप मन ला मैं मावली माता के दर्शन करात हव। तो संगवारी देख सकथव हमार मावली माता ला, जो कि बहुत ही सुंदर हवे। और एती नारियल चढ़ात हे अरविंद मन। तो संगवारी हो मावली माता यहाँ हवे और देख सकथव अभी सब हवे। और संगवारी हो अभी वीडियो बनाए बर मना नहीं करे, लेकिन नवरात्रि के दिन म वीडियो फोटो खींचना सब मना रहिथे। और देख सकथव एती, और एती हवे हमर मावली माता। तो संगवारी अभी हमन माता के दर्शन कर लिहन, तो अभी ऊपर चलबो, काबर के ऊपर म अउ भगवान हवय, तेकरो दर्शन करबो। फिर ना संगवारी ओती हवय एहे, का कहिथे, निपोर गार्डन, त उ साइड चलबो। तो संगवारी अभी हमन एती आए हन सीढ़ी से ऊपर, और देख सकथव एती, है ना। तो अभी चलबो अउ हवय एती, तो भगवान मन के दर्शन कराथन आप मन ला। अउ संगवारी हो आप मन वीडियो लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब करहा, अउ वीडियो में कमेंट भी करहू संगवारी हो, और ना वीडियो ला आप मन शेयर भी करहू। इसे में आप मन बर मस्त मस्त वीडियो लात रहूँ मैं। तो संगवारी देख सकथव एती के। तो संगवारी हमन ला ऊपर म विष्णु भगवान के 10 अवतार देखे ल मिलही, जो कि देख सकथव एती। ये ह पूरा विष्णु भगवान के 10 अवतार हरे, और एती अउ हवय भगवान मन, जैसे राम भगवान हे, कृष्ण भगवान, वैष्णव माता, सब एती हवे। तो संगवारी अभी अउ एती ऊपर चलबो। तो संगवारी एती हवय हमर गणेश भगवान। तो संगवारी, अभी हमन ऊपर के भी दर्शन कर चुके हैं। एक जगह बस वो बचे, जो कि गार्डन हरे, तो गार्डन के भी दर्शन करबो। तो अभी चलबो गार्डन में, वो आप मन ला दिखाबो। तो संगवारी देख सकथव, यहाँ पर लिखाय उद्यान मार्ग और एती से ही जाथे। और अउ काय कहिथे, तेसने घाम हवय अभी अब्बड़, तब तो घूमे के मजा पूरा खराब हो जी। और देख सकथव, एती अउ काम चलत हे, कुछ कुछ बनत हे एती। तो संगवारी, अभी हमन आ गे हन गार्डन म, अउ ना एती अब्बड़ घाम हवय, अउ करिया हन त अउ अब्बड़ पसीना छूटत हे। और देख सकथव, इमन ला तो संगवारी हो देख सकथो एती गार्डन ला, अब्बड़ घाम हे। अउ तुमन आहू त शाम कन आहू, नहीं फेर मंझनिया कन अब्बड़ घाम रहिथे। नहीं त हमरे असन तुमन करिया जहू न रे लल्ला। सिस्टम फाड़ देंगे। तो संगवारी हो, अभी हमन ना गार्डन ला घूम के तरिया के पास आ गए हन। मंदिर के पीछे में तालाब हे, वही मा। और एती फोटो वोटो खिंचात हन और टहलत हन ऐसी। फिर अभी चलबो संगवारी हो घर कोती। तो आप मन जुड़े रहिहा व्लॉग मा, देख सकथव तालाब ला। तो संगवारी हो, अभी हमन ये वाला रास्ता से बाहर आहन और देख सकथव ये दे मंदिर, और अभी खतरनाक वाला रास्ता से जात हन एती ले उटपुटांग लग के। और एती अउ हवे मंदिर, देख सकथव नंदी भगवान हे और एती भोलेनाथ। तो अभी चलथन फिर एती। तो संगवारी हो देख सकथव एती हवे दुर्गा माता, जो कि बहुत बड़े मूर्ति हवे। तो संगवारी, जैसे कि आप मन देखे, मैं आप मन ला सिंगारपुर मावली माता के दर्शन कराए हंव अउ सिंगारपुर घुमाए हंव। त संगवारी, वीडियो आप मन ला पसंद आइस होही त वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो म कमेंट घलो करहू। हाँ, जय जवान, अउ ए दे करिया हवय। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो म अतने रिहिस, मिलबो नया व्लॉग म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, और लाइक, सब्सक्राइब, शेयर करहा।